नमस्कार प्रणाम आप सभी के स्वागत बा भोजपुरी के आईएम शत्रुघ्न शो में। तो फिर दहाड़ आवता, लोग एकदम पूरा उठैले बा कि दहाड़ आवता आई ना, लेकिन दहाड़ खातिर तो उठैले बा कि दहाड़ आवता हो। हल्ला हो गइल बा, ते पर हम कुछ लिखले बानी, आप लोग के सुनावल चाहता नहीं। पूरा हल्ला कर लोग कि दहाड़ आवता, बाप रे दादा रे दहाड़ आवता। तो पुराना थोड़े है, तो खानदानी चलता कि एकदम पूरा हल्ला करे के बाद दहाड़ भी न होइले हल्ला कर देवे के बाद। हाँ यही को हम कुछ लिखले बानी, आप लोग को सुनावल चाहता। तो चारों ओरी हल्ला बा, भरल नदी नाला बा, चारों ओरी हल्ला बा, भरल नदी नाला बा। नेताजी के कौन टेंशन, नेताजी के घर दुताला बा। तो यही से नेताजी के गाड़ी देत बारन लोग कि फिर बार आवता। 3 ताला घर बा, इनके लोग से पब्लिक के पैसे से बनल बा नेताजी के घर बा। तब अब लोग के समझाओ कि इनके लोग के पैसे से नेताजी के घर बनल। बांध न बनाइल बा आ खूबे भाषण भइल बा, बांध न बनाइल बा आ झूठो के भाषण डहाइल बा आ फिर फोटो खिंचाइल बा। सुरक्षित जगह पर चल जाए लोग आ लूटे खातिर सब अधिकारी फंड पास करावता। लूटे खातिर सब अधिकारी फंड पास करावता कि फिर बाढ़ आवता। कि लूटे खातिर सब अधिकारी फंड पास करावता, यही से फिर बाढ़ आवता। काका के छावाल मोरई पिछले साल दहाइल बा, काका के छावाल मोरई पिछले साल दहाइल बा। वही में नेताजी के नया फॉर्च्यूनर आइल बा, नेताजी के नया फॉर्च्यूनर आइल बा आ सबे लोग अपन अपन माल बेच के हटावता। अबे जाना सब माल जाल बेच के हटावता कि फिर बाढ़ आवता। भागे खातिर सब लोग सामान अपन अपन सरियावता कि फिर बाढ़ आवता। वही में नेताजी जहाज उड़ावत तरन, वही में नेताजी जहाज उड़ावत तरन आ जहाज पर हमरा नहीं कि चढ़ के का देखत ना, पनिया नहा जहाज पर देखत ना उड़ा जाई क्या। तो नीचा पता चलता लोग के मजा का होता। लोग यही से बेचैन बा कि काहे बांध बनत नहीं खे, सरकार करत का बा। अब सरकार करो तो का करो, बांध हो जाके कि विधायक के एजा के सरकार के पते ना चलेला 5 साल कब बीत जाला कुर्सी बचावे में। तो कुर्सी बचावे के चक्कर में कब सोचे ना कब पलटी मारी दूसरा पार्टी का। अब लोग के समझे के चाहिए, तो सरकारों के समझाओ। लोग समझाई तो लोग खानी चले लगी तो रोड पर वो आ जाई। अब वो जाई आ पेट्रोल पंप पर पेट्रोल भरवाई तो ओकरा एसीए में गर्मी आ जाई। यही से सरकार के भीतरिए नारा बा, बांध टूटे तो टूटे, कुर्सी ना टूटे के चाहिए। कारों के विकास करे के बहुत मन करेला, लेकिन अब तो पहले ये सोचेला कि कुर्सी कहीं संचित रह जाए तब हम विकास करें। सरकार ये सोचेला कि अब आराम से कुर्सी पे बैठ के विकास करल जाए, लेकिन लोग समझे तब न। यही से हम कहे नहीं, सरकार के घरे देर बा लेकिन अधेर नहीं खे। हाँ। अब लोग सोचे तब न, इतना दूर सोचला के लोग के क्षमता बा। आज रहुलो लोग के समझ से होई, हमारा समझ थोड़े होई। हाँ तो नमस्कार प्रणाम भाई लोग, तो हम फिर आए। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो और चैनल को सब्सक्राइब कर दो और कमेंट में बताओ कैसे वीडियो लगा, शेयर कर लो दबा के।